गुरु गृह गएउँ तुरत महिपाल, चरन लागि करि बिनय विशाल। गुरु के दरबार में रोइस राजा रानी अयोध्या के। त गुरु का किहिस, चिंता मत करो राजन, गुरु के दरबार से आज तक कोई खाली नहीं। बस एक काम करना पड़ेगा। का काम? अरे यज्ञ की रचना, यज्ञ की रचना करो तुम राजा, यज्ञ की रचना। गुरु वशिष्ठ कर गिस अउ रोइस अयोध्या के राजा। गुरु वशिष्ठ किहिस, जा, यज्ञ के तैयारी कर, मानस यज्ञ कर, तोर घर लइका ही। बोलो दुर्गा मैया की जय। जल्दी प्रसन्न होते हैं भगवान यज्ञ से। यज्ञ बहुत बड़े उपाय संतान प्राप्ति के। बोलो दुर्गा मैया की जय। त राजा रानी पूछिस, मानस यज्ञ करबो त हमर मानस यज्ञ ला कोन करही? कते महाराज ला बलाबो? गुरु वशिष्ठ कथे, मैं स्वयं यज्ञ करहूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। यज्ञ के तैयारी करो, मैं स्वयं आहूं। चारों धाम ले संत महात्मा विप्र साधु जन सबला नेवता दे हे अयोध्या के राजा। अउ गुरु वशिष्ठ के सानिध्य में अवधपुरी में मानस यज्ञ होय लगे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। जजमान जजमानिन बने हे, यज्ञ चालू होइस। यज्ञ मतलब काय? हवन। काला कथे यज्ञ? हवन। हवन ला यज्ञ कहे जाथे। तुंहरो मन घर कथा वथा होथे? अई बेरा बेरा वो कथा नहीं होय? होथे। त कथा के बाद में का होथे? हवन। का होथे? हवन। का? का तो हवन। बोलो बजरंग बली की जय। हवन हे तब हवन। कतको झन गोठियाथे, सुने होबे, दू तीन परत शांति करा डारेन दीदी, तभो ले भुगततेच हन कथे। दू तीन परत शांति करा डारेन, तभो ले भुगत। जे घर में शांति कराबे, ते घर में कइसनो प्रकोप होय, भागना पड़ही। बोलो दुर्गा मैया की जय। गारंटी। त शांति करे के बावजूद तोर घर ले प्रकोप नी टरत हे, मतलब का हे? तोर हवन सुल बधान नी परे हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, हवन हा अच्छा होना चाहिए। तहन देख, तोर घर में कहीं प्रकोप रही ते दूर हो जाही। बहुत बड़े ताकत हवन में, 33 कोटि देवता का आवाहन होथे। बोलो नारायण भगवान की जय हो। मनोकामना पूरा काबर नहीं होय? ओकर कारण स्वयं आदमी हे। मनोकामना पूरा नहीं होय कारण स्वयं अपन कमजोरी, तेकर सेती तोर मनोकामना पूरा नहीं होय। लेकिन पूजा करबे अउ तोर मनोकामना पूरा नहीं होय, पक्का होय। तोर पूजा सच्चा नहीं हे, तोर हवन सच्चा नहीं हे, तोर खोट ला छुपाए बर भगवान ला दोष लगात हस। बोलो दुर्गा मैया की जय हो। कतको झन कथे नहीं, वो सब फोकट हे भैया, मैं तो बड़ दिन उपास धात रहत रहेंव, सब ला बंद कर देवा तो गरी खेले जाथों कथे। तोर मन ला सच्चा बना, भगवान परीक्षा ले, परछो के बाद तोर प्राप्ति में। हवन वन सब करत हे, लेकिन हवन के बेर सांकला डाले के बेर अबड़ पाप कमाथे आदमी। बोलो दुर्गा मैया की जय। सांकला डाले के बेर बहुत ज्यादा दोष। सांकला जिसने पाथे तिसने सांकला डालत रथे। कथा हवन में देखबे ना, हाँ। सा, सा, सा। वाह कर हवन कुंड हे, बोल। त तोला नेवता म बला लिही, आज आए रहे। अब पोरसइया मत रहा, तोल बइठार के लोंदिया के खा। ले, खा। खाबे? पल्ला भाग जाबे, बोलो दुर्गा मैया की। जय हो। हवन के सांकला ला जे फेंकथे, ते कतको पूजा करही, ओकर मनोकामना पूरा। फेंके नहीं जाए सांकला। तीर में हे हवन कुंड त स्वाहा, स्वाहा, डाल। अउ धुरिया हे त दू ठन पान, नीते पेपर, स्वाहा, स्वाहा। आखिरी में लेके मच्छी दू चार दाना कुंड में जाथे, अउ बाकी सांकला काकरो चेथी ल परत, काकरो पीठ ल परत। चेथी पार, कइसे धान बोथस? बोलो दुर्गा मैया की जय। सांकला डरई गलती हे, तेकर सेती शांति होथे, तभो ले उहाँ शांति रथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब एको झन कइसे करही? अइसे अलग-अलग, अलग झोंकाए रथे तेला, अइसे डारत जाही। अउ महाराज के अब्बड़ अकन मंतर बाँचे हे, एतिक सिरा गे। बाँटे रहिस ते वो, एती सब डरा गे। अउ मंतर बाँचे हे, त ओतिक ला अउ एती ले आ। त ते जूठा काठा सब ला एक मई कर डारे रोहो पोहो। आई, आई। खाय ल दे डारे तेला अउ नंगा डारत। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये सब विधान, अब ये सब ला सत्संग में जानना चाहिए। बोलो राजा रामचंद्र की जय हो। महाराज, अयोध्या के राजा मानस यज्ञ करिस, गुरु वशिष्ठ यज्ञ करिस। यज्ञ के बाद दक्षिणा मांगिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। ब्राह्मण दक्षिणा, राजन दक्षिणा दो। त राजा का किहिस, का चाहिए महाराज, बोल, का चाहिए? गुरु भड़क गे, लोग लइका नहीं रही त हमर घर रोत गे रहे। अउ दक्षिणा दो कथो त मोला का चाहिए कथो? तोर करा अतेक पावर हे, त मांगहूं तेल देबे? बता न महाराज। गुरु बाबा मांग दिस, तोर मेहनत के कमाई ल दे दे। बोलो दुर्गा मैया की जय। तोर मेहनत के कमाई ल दान कर, अउ कुछ नहीं चाहिए। त राजा बनी जाथे का? राजा बनी जाथे का? जे कमजोर रथे, तिही त बनी भूती करथे। भूपेश बघेल तुंहर घर नींदे ल आही? आई? ओला का जरूरत? त वो हड़बड़ा गे राजा, तोर कमाई ल दे कथस, कइसे टाइप के महाराज? जेला ते कमाए होबे पसीना गार के, तिही ल दक्षिणा दे दे, तहन मैं तोला आशीर्वाद दे दूं, तोर घर गुड्डू आही। बोलो बजरंग। राजा कथे, मैं तो एको दिन नहीं कमाए हूं। ये सब तो ददा के कमाई, ददा राजा, तेकर बेटा राजा। ओकरे सेती त कथे, आप कमाई अउ बाप कमाई में अंतर हे। जब लइका अपन कमाई करथे, तब जानथे कि दू पइसा कइसे आथे। अब बाप के कमाई फूके ऊपर फूके। कदर। राजा अज ला गुरु वशिष्ठ कहे, जा बेटे, मेहनत मजदूरी कर राजा, मेहनत की कमाई। अयोध्या के राजा बनी खोजे बर निकलिस, बनी खोजे बर राजा, त राजा ल कोई बनी तियार ही का? कोनो बनी तियार ही का? राजा कथे, "त काकर घर बनी जाहूं?" तब मेकअप करिस, चेहरा ल बदल लेथों, मत चिन्हे। तहां रेवा गली म किंजरहूं। अयोध्या म मेकअप करके निकलत, तब मेकअप करत ले दिन बुड़ गे, रात होगे। मेकअप ओकर करत ले, चेहरा ला बदलत ले रात होगे, त रात किन दुकान मन बंद होगे। रात किन बंद होथे नहीं, अउ खा पी के सब घर दरवाजा तक बंद। सो पर गे अयोध्या में, अउ रात किन काम खोजे ल निकलबे त रात किन काम नहीं मिले। अयोध्या के राजा रोय, का किया जाए? रात भर के टाइम हे, बिहनिया किन दक्षिणा देना हे, अउ दक्षिणा नहीं दूहूं त मैं मानस जग करेंव ते फोकट होगे। वरदान नहीं मिले। गुरु गुरु भटकत हे अयोध्या में रातों रात। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। मुझे एक बार मुलाकात का मौका दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। शंकर भगवान की जय हो। ये दुनिया काकर ए? भगवान के। काकर ए? अउ हम सब ओकरे बनाए पुतरी अन। बोलो भक्त और भगवान की जय। हमला लाने वाला भगवान हे अउ ले जाने वाला। काकरो म दम नहीं हे लाने के, न काकरो म पावर नहीं हे लेगे के। लाने राम त रोके कोन, लेगे राम राखे कोन। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। आज अयोध्या नगरी में टहलत हे, अरे मेरा शहर नहीं, तेरा शहर है प्रभु। मैं एक मुसाफिर हूँ, दया कर, कोई जगह तो काम दिलवा दे। रात भर भटकत हे अयोध्या के राजा। अचानक नजर पड़िस, एक दुकान खुले रहा, एक ठन दुकान। अब काकर दुकान? लोहार के। बोलो बजरंग बली की जय हो। लोहार के दुकान रात किन चालू रहा, त लोहार हा अब्बड़ अकन आर्डर ले रहा, रात किन तक बूता करहूं त काम जादा होही। अउ शटर खुले, अयोध्या के राजा लोहार कर गिस, पांव परिस, मोला नौकरी राख ले मालिक, मजदूरी राख ले। लोहार देखे, कोन गांव रथस, कोन गांव? राजा कथे, गांव ल मत पूछ, मोला काम के जरूरत हे। कतका रोजी लेबे? अरे जतका रोजी दे दे, लेकिन काम तो मिल जाए। समय बड़ा बलवान, नरबली नहीं होत है। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज अयोध्या के राजा ओतका बड़, तेला नौकरी में लोहार घर नौकर लगिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ रात भर घंट पीटिस, रात भर घंट। तब पोहाती किन ओला छुट्टी मिलिस, पोहाय ल छुट्टी। अब पोहाती किन छुट्टी मिलिस, त रोजी कतका? अरे एक आना राजा को मिले, एक आना राजा को मिले, अरे दान जी देने। बोलिए शंकर भगवान की जय। बाकी झन गए हो, दस एक झन जय हो। हाँ। साढ़ू छाप। 100 रुपया। हाँ, श्रीमान पंचराम सोनवानी की ओर से 100 रुपये सादर समर्पण। सकल कामना भगवान ओकर पूरा करे, बाल गोपाल सुखी रहे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। भगवान की लीला देखो महाराज, राजा रात भर नौकरी करिस, अब मजदूरी पैसा एक आना, अब एक आना ल धर के गुरु करा आइस, अब गुरु ला दान करिस। त गुरु हा उही दक्षिणा ला लान के अपन बाई ला दे हे। बोलो भागवत भगवान की जय हो। अब ओकर बाई ला जब दीस कमाई, अच्छा एक बात बता, तुंहर मन घर गुड्डू के पापा कमाए ल जाथे त लान के तुमन ला देथे नहीं? नी दे, नी दे, नी दे ना। त का के साग म चलाथा? हाँ, देथे। भले 15 रुपया ल अपन धरही, लेकिन 20 रुपया ल तोला देथे। हाँ, देना बंद कर दिही ते तो मुंह कतका कमाथे कहीं चलो नहीं जाना दीदी। एक ठन मंजन डब्बा बरताथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हकीकत बात हे, एक ठन कहावत रामायण में, स्वारथ लागी करे सब प्रीति सुर नर मुनि सब केरे। जतका हमर मया हे ते का के पीछे? स्वारथ के पीछे। हमर फरमाइश पूरा होथे तेला हमन मया करथन। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, घर में टकरार कब होथे? जब फरमाइश पूरा नहीं होय, मांग पूरा नहीं होय, तहन अपने अपन चिड़चिड़ा। स्वारथ के प्रतीक। बोलो दुर्गा मैया की जय। निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। बोलो बजरंग बली की जय हो। पक्का रिसही। तुंहर मन के त आदत हे, तुंहर गांव मन ल नी कहत हों, तुंहर पार्टी मन के कहीं ऊंच नीच होही त कहावत हो तुम असन मुंह ल फुलोय कथे। सही बात, फुलोय देथे। एको झन अतका जिद्दी रथे, मोला होना मतलब होना। अब नी ओकर मांग पूरा होइस नी, मैं रांधों नी जाके। रांधी दिही साग ला जरो दिही। प्रेम से रांधबे ते मिठाथे, अब गडबका, अब घुस्सा घुस्सा रांधबे ते मिठाही का। फोरन के लइक तेल नी होय रही, गोंदली ल फेंक दिही। अउ चटवा अउ करही ला बजाथे कतको झन, कब्बू कहीं कभी निमाव से। वो परोसी जान डारही कर घर जागरा हो गे रे, बोलो दुर्गा मैया की जय। हाँ, प्रेम हे तिहिचे तो जोड़ी में सुनता हे, बोलो बजरंग बली की जय हो। अउ एक बात हमेशा, नारीज के बात नहीं, पुरुष ला भी ध्यान रखना चाहिए। तोर भरोसा वो दाई ददा सब परिवार ला छोड़ के आए हे, तो ओकर मांग पूरा करना तोरो जिम्मेदारी। बोलो बजरंग बली की जय हो। अब गए, कहे चले नहीं हो जाए, पति का देवता मानो पति ले, तो वहू ला तो देवता के लायक होना जरूरी हे, त तो ते देवता मानबे। खाली भकरत भकरत हाथ ह टूटत हे, कर जाबो होही तब तक। राम बनही त तो सीता के पही प्रेम। बोलो बजरंग बली की जय हो। तोला सीता जैसी पत्नी चाहिए त तहूँ राम बने कोशिश कर। बोलो बजरंग बली की जय हो। आज गुरु वशिष्ठ हा 9 दिन तक यज्ञ करिस, 9 दिन में कमा के आइस, 9 दिन में, 9 दिन ले गे रहिस ते आ जाइस। ओकर घरवाली कथे, "दे कमई, कमई ल दे ना।" त दार चाउर कहींच नी लाने हे दाई। त ते 9-9 दिन ले का कमाए? देथों ना तोला का। थैली ल निकालिस, अब 1 आना के सिक्का ल दिस, एक ठन सिक्का टिक ओकर घरवाली कथे, "काय? एला टिकली लगाहूं?" 9-10 दिन बर तोर गोसइया कमाए ल जाही, अउ 9-10 दिन में आके तोला 10 रुपया दिही। एला कइसे कर? निरमा लो धुन लाइफबॉय लो। हाय धुन शैम्पू लो, लट के गे, चूंदी चाप हो गे। बोलो दुर्गा मैया की जय। भड़क गे, एड़ी के रिस तरवा म चढ़ गे काकर, गुरु वशिष्ठ के नारी के, अरुंधति के। ओ दिस ते सिक्का ल धरिस अउ अयोध्या डहन फेंक दिस। ओला शरम नी लागे ओ राजा ला। नौ नौ दिन ले पूजा करवाइस मोर गोसइया ल दई, अउ टिक ले दे कना ल दे। जा रे कहिके सिक्का ल फेंक दिस अयोध्या। भन्नाटी मारा सिक्का अयोध्या के गिर गे, अउ जेकर गिरिस तेकर सिक्का गड़ गे। गिरिस तेकर गड़ गे। गिरिस तेकर। बने रह ना। बोलो बजरंग बली की जय हो। अउ गड़िस तेकर, सिक्का गड़िस तेकर। अरे रातों रात, रातों रात, बड़े जान रुख जाग गे। रातों रात। बिहनिया के उठिन ओ गांव के मन, अयोध्या के मन वो, अउ ओ पारा के मन, जे पारा म रुख जागे। एक झन ल इमरजेंसी रहय तरिया। उतने तो रात रे। चौक में देखिस, अरे दाद रे, एकर तो काली रुख नी रे। ओ रुख ला देखत देखत तरिया जाय ल भुला गे गा। कइसे टाइप के एकर रुख आगे रात भर में? तब तक के दूसरइया, तीसरइया आदमी आगे। बिहने के सब ला टुहुल टहल होना। यो, ये कतका बेर जागे भैया कहा? तो दूसरा ही ते। तो पहिली आए ते का, मैं लान के मारा आए हूँ। मैं खुदे परेशान हूँ, रुख कइसे। एक एक करके, एक एक करके, एक एक करके हल्ला पूरा अयोध्या में। साहेबो, साहेबो, वो तो बर्तन भाड़ा मांजत। भाई, का के हे? वह रुख जागे हे, गौरा चौरा कर बैठ। गौ। पागल मान। दाई माई सबके भीड़। एक के बाद एक के बाद पूरा। त आघू म खड़े हे, तेला पाछू के मन पूछे, का रुख हे बाबू? का रुख हे गा? छोकरा मन कहाय, मैं बिहनिया किन के देखत हूँ काकी, मोला समझ नहीं आते कहाय। डोकरा मन किहिन, काली काली के लइका तुमन का जानहू रे? घुसो। एक झन अच्छा से होशियार डोकरा हे, चश्मा उश्मा लगे, हट, हट, काली काली के लइका का जानहू? घुसो। अब वो डोकरा आइस रुख करा अउ चश्मा लगाइस अउ देखे। छोकरा मन कथे, का रुख हे बाबा? डोकरा कथे, मोर बाप पुरखा नहीं देखे हों किहिस। बोलो दुर्गा मैया। जय। समझे नहीं आप? अब आदमी देखतेच हे, पूरा पब्लिक देखतेच हे, अउ रुख में फर फरे के चालू, फर फरे के, वहू म का फर? सोना। का के फर? देखइया मन पगला गे। आधा झन कहे, बस्ती बिगड़ गे भैया, बइगा बलाए लागही। सियान मन कथे, "ए, अइगा बइगा छोड़, जा राजा ल बलाओ।" बोलो दुर्गा मैया की जय। राजा ल दू झन बताए ल कि महाराज की जय हो, त राजा दरबार जाए बर तैयार हो। क्या बात? जल्दी चल दादा, हमर पारा रुख जागे रात भर अउ सोन्ना फरत। राजा कथे, बिहनिया बिहनिया चड़कादा रहेस कर दो का? कथे, कल रात भर में रुख जागे अउ सोन फरही। बतइया कथे, मोर बात झूठ होही, फांसी में चढ़ा देबे। चल कथे देख, राजा मंत्री आई, सही में भीड़ लगे, सोन लदा हे फर। राजा देख के छक। मंत्री कथे, कैसे किया जाए? महाराज, कैसे किया जाए? राजा कथे, "अब का कैसे किया जाए? फरे हे तेला टोरा जाए।" सोना ल कथे छोड़ी, छोड़बे? हाँ। जतका फर हे सब ल टोरवा दिस अउ राजा खजाना म जोरवा दिस। अपन जे पहिली देखे रहय ते खड़े रहय ते कहाय, एको ठन ल तुमन ला दोगा, मैं देखे बर पहिली। कोन ह ओला दिही, ओकर पूछंता नहीं। बिचारा ओतका बेर ले तकलीफ में तरिया नइ गे हे। बोलो भागवत भगवान की जय हो। पूरा सब ला राजा अपन घर लेगवा दिस, लेकिन रुख कर बइठेच हे राजा। मंत्री कथे, "चल न महाराज घर जाबो, नाश्ता के बेर होगे।" "नी जाओ।" त फर ला टोरवात के लेगवा डारे गा, तब होल नी जाओ, त कइसे करबे? बीजहा लेगहूं का? ए रुख के बीजहा लेगहूं। गांव के मन कथे, "जग जगहा हो गे का राजा, अतका बड़ रुख के कहां के बीजहा?" राजा कथे, "मंत्री।" "जी महाराज।" "मजदूर बलाओ अउ रोजगार गारंटी चालू करो।" कइसे टाइप के? तरिया खनवाबे जी, रुख के खाल्हे ल खनवा दो का? मोला बीजहा लेगना हे। रुख के नीचे में कुछ ना कुछ हे, तब सोन फरत हे। राजा का आदेश, अयोध्या में। मटकोड़ा मनइन। हाँ, पहिली अब्बड़ मेहनत करे वो आदमी अब्बड़, अब तो आदमी कोढ़िया हो गे। काबर? रोड बनई निकले त कतका दिन ले जिए खाए, रोजगार मजदूरी चले नहीं। अब तो एके दिन में वो दोकहा पोकलेन 50 झन के काम ल एके दिन में कर देथे निमाम से। सबके रोजी रोटी त, ओकरे सेती आधा कोढ़िया हो जात आदमी। वो तो कमाई चले नहीं। नहीं त पहिली जब रोड बने त कतका दिन ले काम चले। हाँ, रोज के जाके तोर 10 कुदारी मारत ले वो कई गड्ढा खन दिही। बोलो भागवत भगवान की जय। आज मटकोड़ा बनई, काय आज्ञा हे महाराज? ये रुख के खाल्हे खोदाई करो। अब का निकलही देखो, बोलो दुर्गा मैया की जय हो। मटकोड़ा मन भिड़ गे बीच गली में खने बर रुख के नीचे ला, खनइया खनत जाय, जोरइया जोरत जाय, फेंकइया, खनइया खनत जाय, जोरइया, फेंकइया। राजा कथे, कइसे माछी मारे सही ना, बने खन। ओ, रफ्तार, राजा के डर में खनइया खनत जाय, जोरइया जोरत जाय, फेंकइया। खनत, खनत, खनत सुरुंग, रुख के खाल्हे सुरुंग असन खना गे, अउ खनइया मन भीतरी में चल दिन। भीतरी से निकलत हे, अचानक भीतरी ले आवाज आइस, खतरनाक। पल्ला भागिन खनइया। काय निकलत हे दादा? पब्लिक खड़े रहय, तहू मन पीछू घुस। राजा कथे, "काय रे?" "का जानबो बाबा।" सब धुरिहा म खड़े होके देखत। खने तिहचे ल निकलिस का? सोने का रथ निकला, सोने का रथ। रुख के खाल्हे खनिन त का निकलिस? सोना के, सोना के निकलिस तिहिच ला देखिन, निकलिस अउ उड़इस, अउ आकाश में जाके लुक गे। खनइया मन कथे, "फोकट भागेन भइया, धरे रहते।" वो तो बिकट बात हे जी, डर के मारे काला। चलो त अउ खनो, राजा कथे, अउ खनो, हो सकथे वो होही। फेर खनिन, निकले के बेरा सब विस्फोट होइस, फेर भागिन। धुरिहा म खड़े होके फेर देखो, फेर निकलिस का? सोन के रथ। चालू होगे वो। राजा के डर में अउ खने, खनत जाय, निकलत जाय, सोन के, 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 खनत जाय, निकलत जाय, सोन के। कइसे इसनेच करत रहिबो? अतका एकर रथ निकलिस, अतका एकर रथ निकलिस, अतका एकर रथ, कतका? नौ रथ निकले धरती से, नौ ठन रथ। लेकिन नौ ठन में एको ठन काकरो हाथ नइ आइस, उड़ा गे आकाश अउ नौ दिशा में प्या, छाप। खनइया के डर। मैं नइ खनंव, मैं बासी खाए जाहूं। कोई मतलब नइ हो भइया, इहां करस करस खन देथे। राजा कथे, "डबल रोजी दूंगा, एक घांव अउ खनो का।" "डबल दूहूं रे, एक घांव अउ खन।" आधा झन कथे, "खन देबो का भइया, डबल दी, मरत हन पियास में, तोला तो डबल।" त कतको झन ललचाहा बोक के, "हाँ, डबल रोजी कभी नइ देन।" इनका हो ये दिन। सही में डबल रोजी के लालच में 10वां बार खने के चालू कर दिस। अउ 10वां बार खनिन तब विचित्र बात, रथ तो निकलिस, लेकिन रथ नइ उड़इस। 10वां बार निकलिस ते रथ नइ उड़इस। निकलिस त इधर एक दूसरा हे भइया, नइ उड़इस। चलो, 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 चलो। तीर में आइस, अउ तीर में आइस त देखिस, वो रथ ला देख के फिर पल्ला भागिस। राजा कथे, "कइसे रे?" रथ हवे, रथ में अउ हवे। रथ हवे, रथ में अउ हे, का हे? गुड्डू लइका हे। दउड़त आइस राजा तक, त लइका खेलत रहा। छुए बर डर्राय अयोध्या के। हे ददा, काय न काय। राजा अइसे करे ल धरे, झचका दे। देख के महाराज, राजा तक नइ डर। जा तो गुरु बाबा ल बलाहू रे। त वो गुरु बाबा ल बलाइस, वशिष्ठ महाराज हे, काय? सब चरित्र ल बताइस, बात अइसे, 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 अइसे। कोन हे? ये लइका कोन हे? तब गुरु वशिष्ठ किहिस, ते मानस जग करे तेकर फल हे। ते दान दे, तेला मोर रानी फेंक दिस मोर बाई। अब वही कर गड़िस, तेकर सेती रुख जागिस, अब वही दान के प्रभाव से बालक निकले। ये लइका ल पा, छाती म पोटार ले रे राजा। लइका ल टप ले पालिस राजा अयोध्या। अब ये सोना के रथ ला कइसे कर? अब कइसे करबे? यहू ले तीरथ। पब्लिक मन तीरथ हे, रथ ला लेगत हे, अउ राजा हा लइका ल पोटारे। नानचुन ले। कतका बड़? ये दतका बड़। बोलो दुर्गा मैया की जय। कतका बड़? ये दतका बड़। मान लो ये मुड़ी हे, ये दे 60 कट्ठा हे, ये मुड़ी हे, ये दे, ये दोनों हाथ हे, अब ये दोनों गोड़। अब सेंकही त सोझियाही दाई हो, मुड़ी तक चेपटा हो गे, सेंके के बेर गोलियाए लागही तुमन। सेंकइया महतारी मन गोलियाथे नहीं। हाँ, नाक अइसे हो जाए रथे कई झन ले। सेंके के बेर अइसे, अइसे। ता रामदेव बाबा त काली के असली योगाचार्य कोन हे? महतारी हरे। बोलो दुर्गा मैया की जय। अब्बड़ योगा कराथे सेंके के बेर नानचुन लइका ल। हाँ? नाक अंदर। बोलो दुर्गा मैया की जय हो। अभी का नहाकिस हे? अभी का नहाकिस? अरे मेटाडोर हे का वो? त जतका झन देखे ना, त हमर सब झन के मन हा मेटाडोर सन अभी। ते ओती चेत लगाय, एकर चेत ते ह कती चल दिस, मेटाडोर डहर। अब मेटाडोर डहर ले लानना हे, त राम भजन कर। त फेर मने करे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। सब गाव दाई हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। काकर काकर नहीं होय? असली तोर कोन हरे? गोविंद गोपाल भगवान। कहना हे ना, तुहिल कहना चाहिए, ते मोर भगवान, मैं तोर प्रभु। त हमन गलत चीज ले मोरे मोरे कहत, ये घर मेरो है, ये खेत मेरो है, मोटरसाइकिल मेरो है, रेडी साइकिल है। कते तोरे? जाबे त धर के लेगबे, नी लेगा, इहिंचे च रही। ए हरे तोर, तेला भज। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी लाल मेरो। श्री बांके बिहारी लाल मेरो है। श्री बांके बिहारी लाल मेरो। श्री बांके बिहारी लाल मेरो। भगवान की जय हो। अयोध्या के राजा वो बच्चा ला पकड़ के ले गे महल। रानी निकलिस पानी उंचे बर। पति के हाथ में बच्चा हे, रानी महल ले निकलिस, अब पानी उंचिस, पाँव परिस गुरु बाबा के, पूरा पब्लिक सकलाय हे, अपन गोसइया तक पाँव परिस, तीर में आइस, पूछे, काकर लइका, काकर लइका? राजा कहा, मोला खुदे पता नहीं हे काकर लइका। त ते कइसे पा? गुरु बाबा पा के त पा। लेकिन भीतरी में जेकर बच्चा नहीं रहय, दूसरा के लइका ल देख के टप ले पा लेथे, अब्बड़ मया। बोलो दुर्गा मैया की जय। ओकरे सेती ममतामयी माता कथे, तुंहर अब्बड़ मया दाई हो। 9 महीना उपरहा मया करथो तुमन, छोकरा मन, 9 महीना उपरहा एको कन अकेबो। जनम ले तेकर बाद मेरे बेटा का गुड्डू पापा, लेकिन ओकर पहिली 9 महीना, 9 महीना तक तुंहर दुखदाई जीवन रथे। बोलो दुर्गा मैया की जय। साधारण नइ होय बच्चा ला दुनिया में लाना, कतका दुख झेल। जब बच्चा गर्भ में प्रवेश करथे, फूल खिलथे, चेहरा खिलथे माता, लेकिन थोड़ा दिन के बाद वो खिले चेहरा, कतको झन ला देखे हे, ढक ढक, कइसे दिखथस रमसीला? कहींच नइ खवाय बड़े दाई। ओत खाथों, बखरी डाहन जाथों। खाली ओ चोय। बोलो दुर्गा मैया। खाना पीना सब हराम हो जाथे वो। ता सुतई, परई, जगई, सब। अतका तपस्या करथे तब बेटा ल दुनिया में लानथे। बोलो दुर्गा मैया की जय। आज वो महतारी टप ले पा लिस। अब गुरु बाबा ल पूछिन, "ये लइका कोन हे महाराज?" तब गुरु वशिष्ठ बताइस, "हे अयोध्या के राजा, ये लइका ह आज से तोर संतान के नाम से ये दुनिया में जग जाहिर होही।" बोलो दुर्गा मैया। तपस्वी राजा मनु भगवान कर वरदान पाए, "मैं तोर बेटा बन के आहूं," कहे भगवान। त वो कहाँ जनम लेके आत? परगट होय अयोध्या। काबर राम ला अयोध्या आना हे। बोलो दुर्गा मैया की जय। अब लइका ला गुरु ल पवा दिन। जब हमर लइका बन के जीही कहत हे, त नाम धर दे महाराज, नाम। गुरु बाबा कथे, "बिचारे के जरूरत नहीं हे, बिचारे के जरूरत नहीं हे लइका के नाम ला। तुमन बताओ, लइका के पहिली का निकलिस? लइका के पहिली का निकलिस? का निकलिस? के? नौ ठा। लइका के पहिली नौ, अउ लइका निकलिस तेकर संग कतका? टोटल कुल 10 ठा रथ निकले हे ये लइका के अगवानी। एकर सेती बिचारे के जरूरत नहीं। तब उच्च एकर नाम बनही। बोलो दुर्गा मैया की जय। 10 रथ, 10 रथ, 10। गांव मन का, ये दाढ़ी वाला के 10 रथ, 10 रथ। गांव मन कथे, कइसे अलग अलग 10 रथ, 10 रथ? तब गुरु बाबा कथे, बेटा, ये दसों रथ के इही मालिक हे, तेकर सेती एला दशरथ कही दुनिया।